बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम स्टूडेंट्स। अॼु जे लेक्चर में असां साइंस जे MCQs खे सॉल्व कंदासीं। त ही लेक्चर्स तव्हांजे लाइ तमामु इम्पॉर्टेंट आहिनि। इन्हनि सां तव्हांखे आइडिया थी वेंदो त MCQs साइंस मां कीअं ईंदा आहिनि CS जे एग्ज़ाम्स में। नेक्स्ट MCQs आहे मायोपिया कैन बी करेक्टेड बाय विच लेंस। मायोपिया जेका आहे उहा डिज़ीज़ आहे आई जी, ऐं हिकिड़ी हूंदी आहे मायोपिया, ॿी हूंदी आहे हाइप्रोपिया, यानी कि लॉन्ग साइटेडनेस एंड शॉर्ट साइटेडनेस। लॉन्ग साइटेडनेस उहा डिज़ीज़ आहे अखि जी, जंहिंमें इंसान सिर्फ़ु परे वारी शयूं ॾिसी सघंदो आहे ऐं वेझे वारी शयूं न ॾिसी सघंदो आहे, ऐं उनखे लॉन्ग साइटेडनेस खे असां हाइप्रोपिया चवंदा आहियूं। शॉर्ट साइटेडनेस जेका हूंदी आहे उनखे असां मायोपिया चवंदा आहियूं, ऐं उन में जेको माण्हू आहे जंहिंखे उहा मायोपिया बीमारी थींदी उहो शॉर्ट साइटेड थी वेंदो आहे, यानी कि सिर्फ़ु वेझे वारी शयूं उहो चिटियूं साफ़ु ॾिसी सघंदो, क्लियर ॾिसी सघंदो, ऐं परे वारी शयूं उहे चिटियूं न ॾिसी सघंदो। जंहिंखे बि मायोपिया थींदी आहे त उहा मायोपिया कीअं करेक्ट कई वेंदी आहे, कॉनकेव लेंस जे ज़रिए। ऑप्शन बी सही आहे। उहो कॉनकेव लेंस जेको आहे उनजे रेज़ खे एग्ज़ैक्ट रेटिना ते पहुचाईंदो, उहो माण्हू सही तरीक़े सां ॾिसी सघंदो। The instrument which is designed for measuring earthquake यानी कि ज़िलज़िले मापण जे लाइ कहिड़ो औज़ार इस्तेमालु कयो वेंदो आहे, उहो आहे रिक्टर स्केल। रिक्टर स्केल जेको आहे उहो असां अर्थक्वेक जे लाइ इस्तेमालु कंदा आहियूं, यानी कि सीस्मोमीटर बि चइबो आहे। नेक्स्ट MCQ आहे इन ह्यूमन्स मोस्ट न्यूट्रिएंट्स आर एब्ज़ॉर्ब्ड बाय। इंसान में घणे मां घणी जेकी न्यूट्रिएंट्स या ग़िज़ा आहे उहा छा में जज़ब थींदी आहे, स्मॉल इंटेस्टाइन में, नंढे आंडे में खाधो जज़ब थींदो आहे। मोस्ट अबंडेंट एलिमेंट इन आवर बॉडी, असांजे जिस्म में घणे मां घणो एलिमेंट कहिड़ो आहे, उहो आहे ऑक्सीजन। घणे मां घणो एलिमेंट असां में ऑक्सीजन आहे। द प्लैनेट ऑफ सोलर सिस्टम विच हैज़ मैक्सिमम नंबर ऑफ मून्स। घणे मां घणा मून्स जेके आहिनि, चंड, उहे कहिड़े प्लैनेट खे आहिनि, उहे सिज छा आहे, सन छा आहे, इहो हिकु स्टार आहे, त ऑप्शन सी थींदो, सी, सन इज़ अ स्टार। एज ऑफ सोलर सिस्टम 5.5 billion years ago. The solar eclipse sun eclipse occurs। हाणे सिज ग्रहण असां पढ़ियूं पहिरियां बि लेक्चर में त कीअं थींदी आहे, जॾहिं चंड सिज ऐं ज़मीन जे विच में ईंदो आहे। फॉर एग्ज़ाम्पल हीअ सन आहे ऐं हीअ अगरि मून इन जे विच में अची वेंदो आहे त सिज ग्रहण थींदी आहे। सो द मून इज़ बिटवीन द सन एंड द अर्थ। The speed of light in vacuum is 3 million meters per second। 300 मिलियन मीटर पर सेकंड आहे लाइट जी स्पीड। The time taken by the light to reach the earth from the sun। सिज मां रोशनी ज़मीन ते पहुचण में केतिरो टाइम लॻाईंदी आहे, 8 मिंट। ऐं कॾहिं कॾहिं ऑप्शन हूंदो आहे 8 मिंट 20 सेकंड, उहो बि सही आहे। 8 मिंट ऐं 20 सेकंड रोशनीअ खे सिज मां ज़मीन ताईं पहुचण में लॻंदा आहिनि। सेडिमेंट्री रॉक्स छा हूंदा आहिनि,